जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, कल मैं हा शाम को आए हाबो अपन माँ के घर रायपुर में आगे हाबो। तो आए के बाद संगवारी हो, मैं हा रात ज्यादा होत रहिसे, मतलब रात भी नहीं होत रहिसे, इसी शाम ही रहिसे, लेकिन मैं हा ब्लॉग नहीं करे हों, काबर कि सब झन संग मैं हा गोठ बात करे धर ले हों। तो फिर मैं हा कल के ब्लॉग ला बस आधा ही बनाए हों। तो संगवारी हो, आज फिर हमन ला फिर सफर करना हावे, तो हमन हा यहाँ रायपुर से हमन हा कहाँ जाबो, ओला भी आप मन हा देखे बर हमर ब्लॉग में बने रहू। तो ऐसे हमन हा संगवारी हो नहा ले हावन सुबह, और सुबह का ना अभी 10:30 बजत हे, तो 10:30 बजे मैं हा अपन ब्लॉग के शुरुआत ला फिर से करत हावों। ओकर बाद सब झन हा नहा के हमन हा, तो संगवारी हो, काबर कि हमन ला गाँव जाना हावे, और वो कौन सा गाँव हरे, ओला फिर मैं हा गाँव में पहुँच के ही बताहूँ मैं हा। तो हमन हा नहावा के सब झन हा रेडी हो गे हावन, और होए के बाद में फिर सब झन हा खाना खा लेथन, काबर कि वहाँ कितना टाइम लगही खाना हा, ऐसे करके तो हमन हा सुबह नाश्ता नहीं बनाहन, तो खाना बना लेहन, और खाना बनाए के बाद में हमन हा सबो झन हा खाए बर बैठ गे हन। तो देखो संगवारी हो, मोर बेटी मन हा कैसे खाए बर बैठे, मैं आप मन ला बैक कैमरा से। तो ये देखो संगवारी हो, अब सब झन हा खाना खाए बर बैठ गे हावन, काबर कि अब खाना खा लेथन, ओकर बाद ही हमन हा जाबो। ऐसे करके फिर बस स्टैंड हमन ला जाए बर पड़ही, काबर कि हमन ला वहाँ से बस पकड़ना है। ऐसे करके और मोर लिए भी ये देखो निकल गे हावे खाना हा, ये देखो अब मैं भी खाहूँ। और हरे सब्जी, आज के सब्जी हरे हमर यहाँ भिंडी के सब्जी और मही वाला, मस्त अच्छा लगथे। इसे भिंडी के सब्जी हा खट्टा में बनाबे तभी जाके अच्छा लगथे। और माँ भी हा बैठ गे हावे, दे मोर माँ भी हा खाना खाए बर बैठ गे हे। और ओकर बाद फिर सबो झन हा तैयार होही, खाना खा लिही, ओकर बाद फिर से तैयार होही, फिर हमन हा जल्दी निकल जाबो। तो आप मन हा बने रहो मोर ब्लॉग के साथ में। तो ये देखो संगवारी हो, फाइनली हमन हा तैयार हो गे हावन गाँव जाए बर। ये सब झन तैयार हो गे, मोर भाभी भी मस्त तैयार हो गे। ये दे माँ भी हा, और माँ हा लगावत हे दरवाजा ला बंद करत हावे माँ हा। ये दे काबर कि अब जाने वाला हन ऐसे करके, तो सब हो गे हन। और हमन मन के देखो बैग मन हा मस्त, हमन हा बैग ला रख दे हन घर में बहुत सारा हे करके, और थैला मन ला लेके जात हन हमन हा। ये दे। जा तो मम्मा बना, दादी लोग जा। और ये देखो चुटकी ला, ये चुटकी भी तैयार हो गई है। क्या खा रही थी? क्या खा रही थी बता? आइसक्रीम खा रही ना? तब अभी गर्मी के समय हरे, ऐसे करके अब स्कार्फ ला हमन लेवत हन, मुंह में बांधबो, ऐसे करके मुंह में बांधबो, तुरंत हमन हा निकलबो। अब फिर मिलथन आप मन के साथ में हमन हा बस स्टैंड में, तो बने रहो आप मन हा। तो संगवारी हो, हमन हा बस बैठे बर बस स्टैंड में पहुंच चुके हावन। अउ अब हमन हा बस के वेट करत हावन। तो बस हा अभी अंदर साइड हावे, मतलब अउ अंदर साइड में ही बस हा। तो अभी हमन जहाँ से बस है, यहाँ से निकलही बस, हमन यहीं पर बस खड़े हन। और अंदर जाए से अच्छा यहीं खड़े रहथन कि वो तरफ से जो बस आही तो हमन ला जहाँ जाना है तो वहाँ गाँव के लिए हमन हा बस बैठबो, ऐसे करके तो हमन हा यहीं पर खड़े हावन। और आने वाला है बस, बस वेट में हन। और धूप बहुत ज्यादा है, ऐसे करके तो हमन हा सामने तो नहीं खड़े होवन, बहुत तेज धूप है करके, तो ऊपर मस्त पेड़ के छाया के नीचे में हमन हा खड़े हावन। अउ माँ मन भी हमन से बैठे हैं, दर्शन हा, अउ छोटे छोटे मोर भतीजी मन भी हा तैयार हो गे हावे। अउ सब झन हा जाए बर मस्त तैयार हन। संगवारी हो, चलो अब बस में हमन हा वेट में हावन, अब बस में हमन हा चढ़े बर देखत हन, आ जाए तो अच्छा है जल्दी से। तो ज्यादा धूप में हमन ला खड़े होना नहीं पड़ही, काबर कि बहुत ज्यादा धूप हो चुके हावे और गर्मी के समय तो फिर एक गर्मी हा बहुत ज्यादा ही। और गांव में भी उतरबो, फिर हमन ला बहुत दूर तक चले बर लगथे। अच्छा है कि वहाँ भी हमन ला मतलब ले जाए बर आ जाए तो और ज्यादा अच्छा है। चलो फिर हमन हा बने रहो आप मन हा। तो संगवारी हो, फाइनली बस हा अब आ चुके हे अउ बस में हमन हा बैठ गे हावन। तो हमन हा सबसे सामने में हमन बैठे हावन और बस स्टैंड से बैठे हन, एकर वजह से हमन ला सीट हा आराम से मिल गे हावे। तो गर्मी के समय हरे दोपहर के, तो दोपहर में हमन जात हन तो थोड़ा से धूप हा हमर मन के साइड में आत हावे और मोर भतीजिन मन भी हा बैठे हावे बाजू में और सामने सीट में बैठे हावे माँ भी हा और मोर भाभी भी हा बैठे हावे। तो सब झन ला हमन ला आराम से सीट हा मिल गे हावे। तो गर्मी हरे तो बहुत ज्यादा गर्मी लगत हे और थोड़ा से गरम गरम। ये देखो संगवारी हो, ये हरे महादेव घाट के नदी हरे, खारून नदी। तो अब हमन ह यहाँ से गुजरत हावन। मस्त अच्छा पानी भरा है अभी गर्मी के समय तो भी। तो तो ये देखो संगवारी हो, अब हमन हा बैठ चुके हावन ट्रैक्टर में और ट्रैक्टर के सवारी करत हन। तो ट्रैक्टर के सवारी तो हमन ला बहुत ही ज्यादा अच्छा लगिस हावे। और मैं बैठे हों और मोर बाजू में बैठे हावे मोर भाभी हा, और मैं पकड़े हावों अपन छोटे भतीजिन ला, और सामने साइड बैठे हावे मोर दोनों झन बेटी मन हा। तो ये हरे मामा जी के ट्रैक्टर हरे गांव में। तो हमन हा बस से उतरे हावन, तो उतरे के बाद बहुत ही अंदर जाना है, मतलब हमन जामगांव में उतरे हावन, और उतरे के बाद हमन ला जाना है भाठागांव में। तो भाठागांव हा बहुत दूर हावे, अंदर में हावे घर हा, हमर मामा मामी मन के घर हा। तो हमन ला अंदर जाना है ऐसे करके, और धूप बहुत ज्यादा रहिस हे दोपहर के समय, तो हमन ला पैदल चले में बहुत ज्यादा तकलीफ लगत रहिस हे। तो गांव के ही मामा जी हा अपन ट्रैक्टर ला लेके जात रहिस हे, तो वो हमन ला पहचानथे, तो वो बोलथे कि हमर मन के ट्रैक्टर में बैठ जा ऐसे करके। तो हमन हा मस्त ट्रैक्टर के सवारी करत हन। तो ट्रैक्टर के सवारी हा संगवारी हो बहुत ही ज्यादा अच्छा लगिस हावे। अउ साथ में देखो मोर बेटी मन भी हा ट्रैक्टर के सवारी करत हे, ओमन ला भी खूब मजा आवत हे ट्रैक्टर के सवारी करे में, काबर कि ओमन हा ट्रैक्टर में तो कभी बैठे नहीं रहिस हे, तो ओमन ट्रैक्टर में मस्त बैठे हावे। तो संगवारी हो, फाइनली मैं हा पहुंच गे हावों अपन नानी के घर, मतलब मैं आए हावों जामगांव आए हों। तो बस बहुत ज्यादा भीड़ रहिस हे संगवारी हो, और वहीं से हमन हा उतरे हन, और उतरे के बाद में फिर बहुत दूर चले बर पड़थे, काबर कि भाठागांव में हावे हमर मामी मन के घर हा। तो मैं हा आए हावों अपन भाठापारा, मतलब जामगांव के भाठापारा में आए हों। तो फिर हमन ह पैदल आबो ऐसे करके बस से उतरे हन। फिर एक झन हा जो रहिस हे पहचान के हरे, हमर नानी गांव के हरे, तो पहचान ही के रथे। तो वो हा हमन ला अपन ट्रैक्टर में बैठा के हमन ला लाइस हे। तो हमन हा ट्रैक्टर के भी हमन हा मजा ले ले हन, और लेके बाद में हमन हा पहुंच गए हन अपन नानी के घर में। तो देखो ये सब झन हावे, देखो अब मोला मिलने वाला है पानी। ये देखो मोला मिल गए पानी, काबर कि मैं थक के आहूँ करके मोर भाई बहू मन ह मोला पानी देथे। जाने बेटी, तुमन पंखा कूलर में। तो संगवारी हो, बहुत ज्यादा गर्मी रहिस हे, अब पहुंच गए फाइनली। तो आप मन बने रहो हमर ब्लॉग के साथ में। तो ये देखो संगवारी हो, आज हरे मोर मामा जी के बरसी हरे आज। तो ये दे मस्त पूजा पाठ कर ले हावे, और हमन ला कुछ लेट हो गए हे, काबर कि सुबह कन हूम जग सब दिस हावे, और हमन ला आए में लेट हो गए, दोपहर हो गए हमन ला आए में। और यही मामा के बरसी है, तो हमन हा यहाँ जामगांव में आए हावन। फिर हमन हा खाना खाए बर भी बैठ गए हावन संगवारी हो, काबर की भूख भी बहुत ज्यादा लगत रहिस हावे। ऐसे करके तो हमन ला देखत रहिस हे सुबह कन आही, ऐसे करके तो हमन सुबह हमन ला लेट हो गए। ओकर बाद फिर हमन हा दोपहर में पहुंच गए हन, और पहुंचे के बाद में खाना खात हावन पितर खाना, मतलब कि मोर मामा ला बरसी रहिस हे, तो बरसी के खाना बने हे, तो पूड़ी बड़ा और खीर बनथे, तो यही खाना बने हावे। तो हमन हा अभी खाना खात हन। तो ये देखो संगवारी हो, मोर मामी हा लीपत हावे अपन घर ला मस्त गोबर से। तो गांव में आवे ना संगवारी हो, तो यही सबसे ज्यादा अच्छा लगथे कि जो गोबर के जो लिपाई रथे वो हा, और मस्त लीपत हे अपन हाथ से। हमन तो शहर में इसे झाड़ू से ही लीप देथन अगर जरूरत पड़थे त। त ये देख मस्त मोर मामी है ना गोबर लीपत हे। और काबर कि आज तो हरे बरसी करके, तो सब मेहमान मन हा आगे हे, और हमन भी हा आगे हावन बरसी में। मोर मामा जी के बरसी हे, ऐसे करके हमन आज आए हावन। और आए के बाद है ना मस्त अच्छा से लिपथे मामी हा, मस्त शाइनिंग से लिपत हे, एकदम हाथ से लिपत हे। और मस्त जल्दी जल्दी देख चलत हे ओकर, मतलब हाथ में लिपे के लिए कुछ कपड़ा पकड़े हे, और गोबर के जो घोल हे वो घोल ला बना हे, बाल्टी में घोल रखे हावे। और मस्त लिपत हे, पर बहुत ज्यादा गर्मी हे, और गर्मी के साथ साथ ये लिपाई भी हा तो बहुत ज्यादा परेशानी होथे, धूप भी हे और लिपत हे। तो ये देखो संगवारी हो, और सब झन हा गर्मी हे, तो सब झन खाना पीना हो गए हावे, और खाना खाए के बाद में सबो झन हा आराम करे बर मस्त बैठे हावे कूलर के सामने, काबर कि गर्मी के समय हरे, और ऐसे बैठबे तो बहुत ज्यादा गर्मी लगथे, ऐसे करके मस्त कूलर के सामने में बैठे हावे। मामी मन बैठे हे, मोर बहन मन भी हे, और ए साइड बैठे हावे, ये बैठे हे, तो ये हरे मोर बड़े मम्मी हरे हा, और ओ तरफ बैठे हे, मामी भी बैठे हे, मोर भाभी भी बैठे हावे, अउ मोर बहन मन भी हा बैठे हाबे, अउ बैठे हाबे मामी भी हा बैठे हे, मोर मम्मी जी भी बैठ गए हे। और ये तरफ ये वाली मामी सबसे छोटे मामी हरे, त ये भी मस्त बैठे हाबे। अउ अब मोर बहिनी हा बांटत हाबे खरबूजा, काबर कि खरबूजा हमन सब झन ला रहे हन, सगा आथन ना गाँव में, तो सगा आथन त कुछ ना कुछ लाथन ऐसे करके, तो हमन हा फल ला रहे हन, सबसे अच्छा लगथे ऐसे करके। तो ये देखो मस्त खरबूजा कटाए हाबे, अउ काट के मस्त सबो झन ला एक एक पीस बांटत हाबे। और ये सबसे अच्छा चीज हरे, जो कि तेलहा ना खाए से अच्छा है कि मस्त खरबूजा खा। और अभी के समय में मस्त खरबूजा और कलिंदर आथे, तो सबो झन खरबूजा और कलिंदर खात हे, ये बैठत हे। गांव के मन ला भी बरसी के निमंत्रण दे रहिसे, त गांव के मन ह भी आके खाना खात रहिसे, काबर कि गांव में नियम रथे कि सबो गांव के मन ला पूरा खाना खिलाना है, ऐसे करके तो सब झन ला बुलाए रहिसे। पर दोपहर हे, ऐसे करके कोई आधा झन मन ह खा के चले गे रहिसे और आधा झन मन ह अभी खाना खात हाबे। तो जेंट्स पर्सन पहली रहिसे, ओकर बाद अभी लेडीज मन ह बैठे खाना खाए ला। तो संगवारी हो, मोर आज के ब्लॉग ह यहीं तक रहिसे। त आप मन ले ये ब्लॉग ह कैसे लगिसे, ओला कमेंट करके जरूर बताहू और लाइक और सब्सक्राइब करे बर मत भुलाहू संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।